ए सेठ, बोल ना जी। 1 किलो चाउर दे अउ 2 रुपया के नून दे। अउ का लेबे ठगिया? पहिली अतका ल तो तौल। तौलत हंव जी, तोला देखथंव नी, मोर मन मचले लगथे ठगिया। ए सेठ, बोले म थोड़को शरम नइ लागे का? अरे भई, एमा मोला शरम का के हे, सही बोलत हंव जी। अच्छा, सही बात बोलत हस। हूत करांव का सेठानिन ला? अरे अइसन झन करबे बाई। बुढ़वा डुढ़वा होवत हस, फेर जवानी छा हे। अरे का सेठ, जवान लड़की ल देख के का मगजमारी करत हस? तुमन असन बुढ़वा मन जवान हो जही, तो हमर कुंवारा के का होही? कइसे रानी, पियाव का पानी? छोड़ रे, रोगहा नहीं तो, बड़ा आय हीरो बनइया। अरे, एक बार रानी बन के तो देख, ये साग भाजी बेचे ल भुला जाबे। अंधरा नहीं तो, जा न तोर बहिनी ल बनाबे रानी, बड़ा रानी बनइया आ हस। कइसे बे कनवा, का तमाशा लगा रखे हस? देव का दू चार? छोड़ बे। भाई, ये कनवा साले मोला मारिस हे। कइसे बे काना, तोर ओहू आँखी ल फोर देव का रे? हैं? ये का रे? हैं? हैं? हट, हैं? ढूलन? हाँ भाई। ए ठगिया। काय? तैं इहाँ का करत हस? मेंहा चौर अउ नून ले ल आय रहेंव। चौर अउ नून ले बर आय रहे? हाँ। अरे, हमर छत्तीसगढ़ सरकार ह अतका अच्छा व्यवस्था करे हे, 2 रुपया किलो चौर अउ फोकट म नून। देवत हे? एकर बकबक ल काबर सुन? चल उठा बोझा, सोसाइटी चल। चल।